जय सेवालाल। तमाम सारी महाराष्ट्रार गोर भाईन विनंती छ भाईयो, तम देखरे छो काई व्हिडिओ अब आंगाडी आये छ। 3 दनेर आंगाडी आत जालना जिल्हान आमरण उपोषण सारू हम जको कलेक्टर ऑफिसेन आणि येन आपली SP ऑफिसेन निवेदन देर बाद भी आतेर पोलीस प्रशासन अतरा गुंडशाही, झुंडशाहीती वागरो छ की बंजारा समाजेर अवहेलना कररे छ, बंजारा समाजेर अपमान कररे छ। आपण जको हकेर लढाई संविधानिक मार्गेती मांगरे छा, पण आतेर पोलीस प्रशासन कतीही जागा आमरण उपोषण करेन दिनो कोनी, करताणी हम झाडेप चढताणी उपोषण कररे छा। तो भाईयो, तमारो एक बेटा केताणी विनंती छ तमेन। ई जे लढाई लढरो छु म फक्त तमारे सारू लढरो छु। लारेर 13 सालेती म घरदार याडी बाप नोकरी छोडन सोगन ले निकळ पडो छु की मरेस्ताणी वाया कोनी करी, लढी तो भी जाते सारू, मरी तो भी जाते सारू। तो भाईयो, ई देशेम जरी गुंडशाही चालरी छे, महाराष्ट्रम गुंडशाही चालरी छे, ई आपणे जिल्हार माई, जालना जिल्हार माई इसे गुंडशाही चालरी छे। तमाम तमारो बेटा भाई केन विनंती करो छु, सवार जालना जिल्हारे माई आपण हजारों संख्याती परभाती 9 वाजता आता आयेर छ, जेणेकरून आपण बेसेन जागा दे सकेनी। रातेन मारे घर 10 वाजता पोलीस गे, मार याडीन शुगर बीपी मार भाईयो, याडी घाबरा गी आणि रातुणा जको 10-12 नो दवाखानेम लेगे। विचार करी काई चालरो छ देशेम, तो भाई लढाई तमार बेटबेटा सारू छ, तमार आयेवाळी पिढी सारू छ। आपण जर सवार ना रेणो, तो सेवा भाया सोबत गद्दारकी करे जर ध्यानेम रखाडो। सेवा भाया जे सपनो देखो तो गोरून केसुला नी मोरायु आणि गोरू गोरट राज नाही केलागो। हेरे सवी जर सपनो पूरो करे रेणो, तमार बेटबेटा जर आयुष्यम जिंदगी जगे रेणो। तमेन विनंती छ मार भाई, काही करो। मार याडी भेनेन भी विनंती छ की सवार 9, 9:30 वाजे लगू आता जालनारे अंबड चौपुली पर तमेन आयेर छ मार भाईयो। ई काई मार स्वतःर लढाई सारू छेनी, मार स्वतःर हक्के सारू छेनी, म तो घरदार छोडन निकळ पड़े छु। येरे सारू भाईयो, तमारो बेटा भाई केन बार बार कळकळी विनंती करू छु की सवार 9:30 वाजे लगू तम आता जालनार माई अंबड चौपुली पर सवेर हजारों संख्याती आयो। जय सेवालाल।